बॉलिंग करता है, कोई बैटिंग करता है, उसके लिए भी तालियां बजाओ जो सबकी सेटिंग करता है। लेकिन मैं 10-15 ऐसे रांडे बालक जो हांडै ना कवारे, वो नु कहे, "भेद बेशक दे दे, पर भगवान हमने लुगाई दे दे।" ऐसे ऐसे भी घूम रहे हैं। एक भाई ने मोटर बांधनी सीख ली और जिस धोरै सीखी थी उस ताई न्यू बोल्या, "गुरुजी, मैं आप ताई गुरु दक्षिणा दूंगा।" वो राजी हो गया कि मैं 1121 देगा भाई। बूझण लग गया, "के देगा भाई गुरु दक्षिणा में?" बोले, "एसकेएफ का बैरंग।" अर बोले, "40-76 की डोरी का भंडारा करूंगा।" एक भाई गाड़ी में बैठ लिया, ट्रक में, और बैठे पाछे वो चाल पड़ा ट्रक। वो उस्ताद उसते बूझण लग गया, "और भाई, ठीक ठाक है?" बोले, "हाँ जी, ठीक सै।" "बालक बच्चे ठीक भाई?" बोले, "हाँ जी।" बोले, "किमे मंदा बोल्या, ब्याह नहीं हो रहा?" बोले, "ना जी, ब्याह तो कोन्या हो रहा।" "इब कोई संभावना सै भाई ब्याह होण की?" बोले, "ना जी, इब के संभावना होती, इब तो उम्र ढलगी।" बोले, "फेर तेरी भाण के कैलेंडर टांगे।" हाँ, मास्टर जी ने पूछा, बोला, "बच्चों, 15 फलों के नाम बताओ।" एक खड़ा होया, बोला, "जी, मैं बताऊंगा।" हाँ, बोला, "बता भाई।" बोला, "जी, सेब।" बोला, "हाँ भाई।" "और जी, संतरा।" "हाँ भाई।" बोला, "जी, आम।" "सही है भाई।" और बोला, "जी, एक दर्जन केले।" एक दो भाई थे, एक मिस्त्री था छोटा, एक डल्लू मार था वो बड्डा। वो छोटा बिहार में ते ब्याह ल्याया और तीसरे चौथे दिन वा उस बोड़िया बड्डे ताई चा पकड़ावे थी। बोले, "ल्यो भाई साहब, चा पी ल्यो।" भाई साहब सुनते हैं तो उसके माथे में भी त्योड़ी, धर के कॉपी वो उस ताई बोल्या, मिस्त्री ताई, बोले, "अरे तू एक बात बता, पूंछी बांधण आलियां ही तो पहले मन्ने दूण बाजे थी।" बड़े होते हैं ब्राह्मण भाई। हाँ, यो दादा एक भाई ताई कहण लग गया, बोले, "रे, तुमने जांगड़ा क्यों कहे हैं?" बोले, "इसी बात सै दादा, सतयुग के प्रथम चरण में है ना, विश्वकर्मा भगवान ने दो कढ़ाई तेल की उबाली थी। उस उबलते तेल में तम तो गोड्या ताई बड़े, तमने तो गोड कहे हैं। और बोले, हम जांघा ताई बड़े, हमने जांगड़ा कहे।" वो भाई फरमाइश करके गया था। एक नाई का बड्डा चादरा राखे, और जाट जमींदार तो कह दे भाई, पैर माथे बांध ले भाई तूड़ा, और चादर इतनी बड्डी, उसमें 15-20 झल्ले तूड़ा आवे। सबके खटक गी बात। हाँ भाई, घणा तूड़ा ले जा सै यो तो। एक दिन खुदा न खास्ता उसके घर में के फूस परड़ा पड़ा था, उसमें आग लाग गई। बोले, "रे बुझाओ आग, बुझाओ आग, बुझाओ।" एक था जमींदार, बोले, "रे चादर ने तो जला दियो।" एक कसूता कंजूस माणस घरां गया अर अपनी घरआली ताई न्यू बोल्या, "दो चा बना ले।" और चा की कह के फोन करता करता पांचवीं मंजिल पर चढ़ गया। फोन करे गया और उल्टा हटे गया और उल्टा हटे गया और पां लकड़ गया और पड़ गया। और पड़ता पड़ता जब रसोई के जंगले की सीध में आया ना, फिर कह अपनी घरआली ताई, बोले, "मेरी चा मत बनाइए।" एक बार बूढ़ी बीमार हो रही और उस बूढ़ी के पोते खड़े, बोले, "रे दादी तो मरेगी भाई।" फिर दूसरा कहे, बोले, "रे तमने बेरा है, दादी इब्बे ना मरे।" बोले, "क्यों?" बोले, "दादी की माँ जो थी ना, 102 साल की होके मरी थी।" बोले, "भाई सही कहे, फिर तो दादी खरणे की है।" दादी का घाघरा माँ की संदूक में धरया सै, दादी नै मरी नै 12 साल हो गए, घाघरा आज ताई नहीं मरया सै। माँ जब भी मामा के यहाँ जावे सै, यो घाघरा बड़ा काम आवे सै। माँ 2 मीटर कपड़ा इस माथे पाड़ ले जावे। म्हारे घर में तीन गोदड़ी सै, अर तीनों गोदड़ी दादी के घाघरे नै घड़ी सै। घर के जितने छोटे बड्डे रुमाल सैं, न्यू समझ ल्यो सब घाघरे के कमाल सैं। सारे जहां से अच्छा है, मेरे बड्डे भाई धोरै एक पजामा अर कच्छा है। उस कच्छे पजामे के म्हारे सारे पड़ोसी फैन सैं, वो कच्छा पजामा भी दादी के घाघरे की देन। बेबे धोरै सूट सै, बाबू धोरै कमरी सै, थमनै और के बताऊं, मेरी बुरसट भी घाघरे मां तै स्यामरी सै। इब कै बाबू सरपंच बण्या तो चाले पाटे, माँ नै घाघरे मां तै पाड़ पाड़ 100 झंडे बांटे। मेरी दादी के घाघरे नै माँ की कदर बढ़ा राखी सै, अर माँ नै 2-2 4-4 मीटर कपड़े की उधार सारे पड़ोसियां पै चढ़ा राखी सै। मेरी दादी का घाघरा माँ की संदूक में धर्या सै, एक दिन मन्नै नाप के देख्या, इब्बे तो केवल 50% मर्या सै। मेरी पड़ गया। एक वकील तै जाके न्यू बोला, "राम राम वकील साहब।" बोला, "राम राम भाई, कैसे आया?" न्यू बोला, "एक सलाह लेण आया हूँ आपसे।" "क्या सलाह?" बोला, "अगर मैं सरकार द्वारा मान्यता प्राप्त ठेके पर तै शराब लेके पी के अर अपणे घरां जाऊं अर घर जाते ही घरआळी मन्नै तंग करै, क्या आप उसनै सरकारी काम में बाधा डालण के जुर्म में अंदर कर सकते हो?" वकील न्यू बोला, "समझ में नहीं आई, फेर बता।" न्यू बोला, "वकील साहब, मैं सरकार द्वारा मान्यता प्राप्त ठेके पर तै शराब लेकर पी के अपणे घरां जाऊं, मेरी घरआळी मेरे साथ में झगड़ा करे, क्या आप उसनै सरकारी काम में बाधा डालण के जुर्म में अंदर कर सकते हो?" वकील उठ्या कुर्सी पर तै, न्यू बोला, "गुरुजी, तेरे चरण बता कड़ै हैं।"